क्या बोली बेटा? नानी। कोई नहीं देख रहे बेचारे हम लोग। Happy birthday to you. संगवारी, चलो, क्या बोल रहे थे? बाबू। क्या बोल रहे थे? मामा का हैप्पी बर्थडे बोलो। तो कैसे तो कैमरा में बहुत ज्यादा जले टाइप दिखत हे, लेकिन ये जले नहीं है अभी। ऊपर तुम्हारे पास फोटोग्राफ बनाने का गैजेट तो होगा ना, और तुम्हें नाप लेने की इजाजत नहीं है। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आज के मोर नया ब्लॉग में। आशा करथन सब अपन अपन घर में बढ़िया हो संगवारी हो। तो आज मोर ब्लॉग के शुरुआत होथे सांझ के दिया बाती से। और आज मतलब हमन के घर में मतलब लक्ष्मी माता आइस हवय, हमन के धान आइस हवय, त दिया बाती करना तो बनथे। त मैं ह दिया बाती करत हूँ, अपन ब्लॉग में बने रहो। एकरा मतलब पूजा उजा कर लेत हूँ। देखा, ए साइड हमन के धान ए दे आंगन में ही रखा हवय। आनू कहे ना, छू के करो जय। चलो घर जाएंगे, मोला अगरबत्ती नहीं मिलत रहिस हे। चलो चलो, फोन को पकड़ के आओ, ठंडी लग रही है ना बाहर में। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ बेटा। नानी का कॉल आ रहा है। Same sweater. आनू, ये देखो तो, डुग्गू के पास भी सेम स्वेटर बेटू। हाँ, डुग्गू मन आए हैं। सेम सेम, बस मस्ती प्लान करे। आ जाओ बेटा, यहाँ पे आओ। कैसे कटाथे रे? है ना अनु? हाँ, अच्छा से कट कट के आथे आवाज ह तुमन के। डूडू। ए दे बाबू विश करत हे, आनू विश करत हे, देखे दे। बोलो बेटा, हैप्पी बर्थडे मामा, बोलो। चलो क्लैप करो, क्लैप करो। Happy birthday to you. अरे मेरा बेटा नहीं जा पाया ना बेटा। चलो क्लैप करो। डुग्गू देख ना कैसे। अरे मैं दादाजी, नेटवर्क अच्छा से चलत नहीं है। आनू का बोलत हे, तेला देखा ना। Happy birthday to you. संगवारी, आज धान भी आइस हे और नोनी के भी स्कूल में बहुत ज्यादा हे रिहिस, त बहुत दुखी लागत ना नोनी। फर्स्ट बार मोर भाई के बर्थडे में मैं पहली बार नहीं रहे। एक तो छोटे से हवय मोर भाई हा, वो एकदम बच्चा के तरह ही रखे हन त, मतलब भाई से ज्यादा एक ठो बेटा के तरह लगथे वो मोर भाई हा, एकदम छोटे से हे त। अब पहली बार मतलब गे नहीं हन ओकर बर्थडे में, त अच्छा नहीं लागत हे। Happy birthday to you. Clap करो अनु, क्लैप करो। अब मामू आपको केक नहीं खिलाया क्या बेटा? नहीं। एती आनू केक नहीं खिलाया, मामू मेरे को बोल रहे थे। मामा खिला। ए कोन हे? नहीं। हम लोगों को याद नहीं कर रहे ना अनु? मोर फैमिली के बहुत याद आथे संगवारी हो। हर साल मतलब मोर बाबू के बर्थडे में, हमर भाई के बर्थडे में नहीं गया तो अच्छा नहीं लागत हे मोला। ऐसे पकड़। हाँ, वहीं पे कर। हाँ, बर्थडे। दादा भी देख रहे हैं। दादू। चलो, क्या बोल रहे थे? बाबू। क्या बोल रहे थे? मामा का हैप्पी बर्थडे बोलो। Happy birthday to you. Happy birthday to you. तो मामा केक खिला रहे हैं, चलो खाओ, आ करो, आ करो। हैप्पी बर्थडे मामू बोल दो ऐसी करके। चलो और डांस करो। हाँ, चलो एक बार और करो। तो संगवारी हो, मतलब मोर भाई जब ले होए ना, तब ले मतलब बहुत लाड दुलार से रखे हन ओला, सब ले छोटे हे त। अउ मतलब पहली बार ओकर बर्थडे में मैं नहीं जा पाए, मतलब घर के आगे में पूरा धान मन हेवय, अउ धान भी आज कट के आइस हे, नोनियो के स्कूल में कुछ कुछ होत रहिस हे त, तो मतलब अच्छा नहीं लगत हे। अउ बाबू के बर्थडे अभी केक काटत रहिस, सब कोई रहिस, त थोड़ा सा हदरासी लगत रहिस हे। इहाँ हमीच में रहिथन मैं, नोनी, आनू के पापा, नोनी करके ना, त बहुत याद करथव मैं। जब भी घर से आथव तब ऐसे लगथे एकदम भींग भांग टाइप से लगथे जाना। अउ अब मैं खाना पीना बनात हवं। अउ आज हमन के गांव के मार्केट रहिस हे, त आनू के पापा मछली लेके आए हवय। अउ चावल बंधा पकाए हवं, अउ अभी एदे सब्जी वब्जी बनाहा, त अपन ब्लॉग में बने रहो, ठीक है। तो संगवारी हो, देखा एदे मोर फिश फ्राई होत हवय, अउ चावल मोर बन गे। अब फिश ला तलत हवं अभी। अउ आनू अउ नोनी करके खेलत हवय। तो संगवारी हो, अभी हमन के खाना पीना बनत हे, मछली में पानी डाल के आए हन, अउ हमन देखत हन टीवी। आनू के पसंद के कार्टून दिखाई दे। दूसर लगाओ, दूसर। ये टीवी बस आनू के लिए, हमन के लिए बिल्कुल नो है। थोड़ा सा भी देखे भी नहीं मिला हमन, बस थोड़ा भी टाइम मिली ना, तब बस आनुज के बे। क्या देख रहे हैं आनू, क्या देखेगा? ये मोर पति देव जी ह कुछ देखत हे ऑनलाइन अपन बर, जूता देखत हे, ठंडी आगे ना, तो सुबह सुबह पहना बोल के थोड़ा गद्दा वाला टाइप से। ये बड़ा पसंद है जी। ठंडी लगत हे बहुत ज्यादा अभी बाहर ह। क्या गाना देखेगा अनु? और क्या सब्जी में खाना खाएंगे अभी? तो कुछ पसंद आइस तुला? कौन सा? हाँ, बढ़िया दिखत हे, ठंडा में पहने बर गद्दा वाला टाइप के। ये ले, हाँ, ले ले वो। आनू, क्या है वो? फिश है, फिश। और आपका एक साइड का चोटी कौन निकाल दिया? तो संगवारी हो, देखा एदे हमन के मछली सब्जी बन गे। ओके, ए हरे चावल, एदे थाली। अनु चलो, आओ फिश खाएंगे। चलो चलो चलो, बैठो बैठो बैठो। भातू, चलो निकालूं मैं। तुम्हारे पास फोटोग्राफ बनाने का गैजेट तो होगा ना, और तुम्हें लाभ लेने की इजाजत नहीं है। जब रात के होथे न संगवारी हो, मन असने बैठ के खाथन सब कोई, पूरा डेचकी वेचकी करइहा रहे, सब ला धर के लाथन, डाइनिंग टेबल में नहीं खावन, नहीं करही बैठ के खाथन। अउ चला हमन अब खाना वाना खाबो, ठीक है। सब्जी कसना बने हे, आनू के पापा का पूछे, नोनी कसना बने, आनू कैसा बना है सब्जी? यम्मी बना है। तो आप तो खाए नहीं हो अभी सब्जी को, तो कैसे यम्मी बोल दिए? गरम है ना आनू? गरम है? तो नहीं है, फिश है, फिश। गरम है बेटा, अभी गरम है। बहुत ठंडी लागत, मैं स्वेटर नहीं पहने पाए जी, स्वेटर पहनना रहिसे, नीचे पैंट बस पहने स्वेटर वाला। तो चला हमन अब खाना पीना खाबो, तो आज के ब्लॉग ले ही खत्म करबो। तो मिलथन नेक्स्ट नया ब्लॉग में। तो नया हो तो मोर चैनल ला जल्दी से सब्सक्राइब कर दो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।